करी रहलो छो? घास काटे छे घास। घास काटे छो। अब खेत के आस तो छोड़ी दो। कहीं ना कि तोरा 3 साल के एग्रीमेंट रहे, 3 साल भए गेले पूरा। अब यहाँ से कहानी तो खत्म करी दो। नहीं हम ई कहलियन कि खेत के समय पूरिए गेले, यही में और कुछ पैसा दे दे छियन, हमरा लिखिन दा। तोरा लिखी दिया? हाँ। वाह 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 वाह। तोरा जे सूद भरना दिलिए तो हमें अपनो आप के करी लेलिए नाश। तो चाहे जो आरो हमरे गौरी करी दिए बांस। नहीं एना नहीं बोलो, हमरो गरीब बाल बच्चा जे की करबे। कोई गरीब अमीर के बात नहीं छे, सीधा तोरा जे छे 3 साल भए गेले पूरा, टका ले सीधा निकलो। वापस कलो फेरू रखे कुछ दिन हो, पारा घुमन से गिरवी ले लो जमीन हो। वापस कलो फेरू रखे कुछ दिन हो, किया पुरलो ने रुपया के मुठा हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। रहो भैया बड़का हो बाबा, अब गेलो कहाँ बलबूता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। रुपया तोरा सब गन गन सारा झुकलो जे रह पहले ऊंचा हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। एहो तोरा नसीब में भैया लगो मुट्ठा देने छो कुत्ता हो। बेकार निरंजन से दोस्ती तोड़ लिए, एक बीघा खेत पे चल के कखनी हमरे हो जतिए।